निधि और यश कहाँ मना रहे हैं हनीमून। जी हाँ, निधि और यश कहाँ मना रहे हैं हनीमून। नमस्कार, प्रणाम। भोजपुरी स्पीड न्यूज में रउरा लोग के स्वागत बा। जी हाँ, रउरा लोग के बता देहल चाहत हई भोजपुरी के दूगो सितारा निधि झा और यश मिश्रा, यानी निधि झा और यश कुमार मिश्रा के शादी तो संपन्न हो गई बा, लेकिन शादी संपन्न भइला के बाद निधि झा और यश कुमार मिश्रा आखिरकार हनीमून पर कहाँ गइल बा लोगिन, का करता लोगिन, रउरा लोग के खबर विस्तार से बताएम। लेकिन खबर विस्तार से बतावे से पहले रउरा लोग से एगो छोटा सा आग्रह करतनी कि रउरा लोगिन अगर ई न्यूज हमारा फेसबुक पेज पर देखतानी तो फेसबुक पेज के फॉलो जरूर करी, साथे साथे लाइक करी। अगर यूट्यूब चैनल पर रउरा लोगिन देखतानी तो सब्सक्राइब करी फटाफट, बगल में बेल आइकन यानी घंटी के निशान दबाई, बगल में लाइक भी कर दी। जी हाँ, रउरा लोग के अब देर ना करते हुए रउरा लोग के बता देहल चाहते हैं भोजपुरी इंडस्ट्री के दूगो सितारा जे हालांकि परिचय के मोहताज नहीं खे। पहला नाम निधि झा, वहाँ दूसरा का नाम यश कुमार मिश्रा के शादी संपन्न हो चुकल बा। शादी संपन्न भइला के बाद में निधि झा और यश कुमार मिश्रा जी हाँ मालदीव हनीमून पर गइल बा। जी हाँ, मालदीव हनीमून पर गइल बा लोगिन। उ लोगिन वीडियो में काफ़ी रंगीन मिजाज में दिखत नजर आ रहा बा लोगिन। मालदीव में काफ़ी लोगिन रोमांटिक मूड में काफ़ी वहाँ मस्ती कर रहा बा लोग। जी हाँ, भोजपुरिया जहाँ लोग को बता देहल चाहत हई निधि झा और यश कुमार मिश्रा हनीमून पे मालदीव गइल बा लोग। जी हाँ, मालदीव गइल बा लोग हनीमून मनावे खातिर निधि झा और यश कुमार मिश्रा। हालांकि रुआ लोग के और बात बता देहल चाहत हई यश कुमार मिश्रा के दूसर का शादी है। जी हाँ, जबकि निधि झा के पहला शादी हवे। जी हाँ, रुआ लोग के बता देहल चाहते हैं भोजपुरिया जहान, तो रउरा लोगिन भी बता देहल चाहत हई कि निधि झा और यश कुमार मिश्रा मालदीव गइल बा लोगिन। जी हाँ, हनीमून मनावे खातिर। रउरा लोगिन अगर अभी तक हमारा ये यूट्यूब चैनल है, अगर रउरा लोगिन यूट्यूब पर न्यूज देखत नहीं तो यूट्यूब चैनल के सब्सक्राइब, कमेंट, शेयर खूब सारा करी। साथे साथे अगर फेसबुक पेज पर न्यूज देख रहा बनी हमारा तो पेज के फॉलो करी, लाइक करी, कमेंट करी, ढेर सारा शेयर करी अपने यारों दोस्तन में, ताकि रउरा लोग के बीच हम ऐसे ही ताज़ा तरीन खबर लेके आवल करी। नमस्ते, प्रणाम।